ये गीत खेसारी लाल गाय है कि नहीं गाय? चलिए महाराज, गाय है कि नहीं गाय है, मैंने चोर है खेसारी लाल पाका चोर है कि नहीं है? ये हम ना मैंने है ना जी, गाना चोरी किया कि नहीं? उनका गाना मैंने शंभू बाबा के चोरी कहले कि नहीं? राइटर लो चोरा के देता है, वो चोरा मैंने चोरैले कि ना, शंभू बाबा के पीछे उठेल देता रहा, मरवावे ला तैयार हो जाता रहा। हम कोई के आशीर्वाद राउर गीत चोरैले माने कि ना, सच बताइए। हम कोई के आशीर्वाद चोरैले माने कि ना राउर गीत हो? हे महाराज, ऐसा लाखों गीत सब लोग के नाम लगल। अपने आप को ट्रेंडिंग स्टार, सुपर स्टार कहते हैं ना, वो कौन स्टार है आइए आपको दिखाने का हम प्रयास करेंगे। नींबू खरबूजा भइल मैडम, हाँ, 5 साल पहले 6 साल पहले के गीत है, नींबू खरबूजा भइल मैडम। लेकिन वो अंतरा मुखड़ा चोरा के ये घड़ी का गीत में सटावल गइल, जौन हम स्टेज पर गावत नहीं। कौन गीत गावत नहीं? फरमान मिले माने भाई लोग दर्शक लोग सुनले ही हमरा मुंह से स्टेज पर, ये हमर दिल बा दीवाना तारा चाल। लय में ई कौन गीत? लय में गावत, लय में गई हमर दिल बा दीवाना तारा चाल पर, अब चली हो दुनाली तारा माल पर, हमर दिल बा त ई हटा देहल बा, एजी लगा देहल बा जे नींबू खरबूजा भइल मैडम। नींबू खरबूजा बिना शंभू बाबा के नाम ले ले रोटियो पता ही ना चली ना, भीख मांगे बनल रही, भीख मांगे बनल रही। ये हटा के एकरा बदला में नींबू खरबूजा लगा देल बा, एमे तनी आउट तन दूर तारवा छोड़ा दियाइल बा। केस तहार करे झपर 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 झपर, दार तहार करे लपर लपर, ये आंसर हमार चोरा के गोलेबल, चाहे जहां से हम ले आई लोग के चोरैले भाई। तो ये सब हम ना कह रहे, डरा तनी रहुआ। कौन राइटर है महाराज जो शंभू बाबा का गीत चोरी करता है? एकर आंसर में बाजे बोली में तहारा तराना बा, यही से बाबू लो दीवाना बा। तो एने के ओने गीत चोरा के राइटर लोग अपन नाम लगा देता। माने चोर रउआ उनका चोरल माने कि उराउ चोरल माने? सच बताइए। अब तो भगवान जानता रहे के करके जाना गीतवा गा के आई मेरा रुआ डिफेंडर पर चढ़तिया, उजन गीतवा शंभुए बाबा के पैसा वही गीतवा से इनकम होता कि ना? छोड़ी ना महाराज, और गीत गौले जो बोलिया बोले ले गोरिया जैसे बोले कोई लड़िया, मेहरारू लोग के बिया के गीत हो, हमरो सिया जानकी हो बेटी आके के पुतरिया, झीट के लोग हिट हो जाता, राइटर लोग कह देता जो हमार गीत हो, ओकरे भाई गीत हो रे। आप पब्लिक की समझते नहीं कि सब चोर चुहार गीत चोरा के जाती सब बात हमने क्या कहता, सब पब्लिसिटी खातिर। शंभू बाबा अभी भीख मांगा बारे, बाकी भीख में वो लोग के दान देता रहे। सच बात की ना? सही बात ये बताई नहीं, सच बात की ना? सही बात। अपने ला कुछ ना रख ले। आजो देहात में हमने जौन गावत नहीं वो लोग सुन लेता, कोई राइटर झीट के वो लोग के दे देता, वो लोग गा देता। देखिए हम सब कोई के आशीर्वाद दे देबे, कातना झीट बोलो। खेसारी चोर हवे कि ना? हाँ, कातना झीट बोलो। खेसारी चोर हवे। यही होली में एगो राउर गीत चोरैले माने कि ना? राउर गीत चोरैले माने कि ना? छोड़ी हम 50 अखिलेश का सब चोर है तब ना आपके गीत चोराया है हमारा। वो सब हम ना कर। माने अखिलेश का सब चोर है कि नहीं? अभी होली में एगो गावे जाता नहीं, हम अपन के सेट गावे, मनिया डर के फारम जहिया मिली जिला वो दिन हिली, मनिया डर के फारम जहिया मिली जिला वो दिन इहो छोड़ा के गई हलो ने। हाँ कह दी तनी अपना लय में आके चोरा लोग हमार फेर गीत चोरा के इहो छोड़ा के गावलो ने, मनिया डर के फारम जहिया मिली जिला वो दिन हिली। हाँ इहो हम कहत तनी, इहो अब की होली में हम अपना मुंह से सुनब ने, हम अपन गायब झलकुटी गायब, कितना चोराई लो सब। अरे चोरा लोग चोराइए के तू आगे थोड़ी बढ़ जाइबा, बात में कि ना? सब ठीक बा। आज जहां सारी चोर हवे कि ना? सच बताइए। अरे चोर होंगे के साथ होंगे, चोरी को के गोलिए माने कि ना? बताइए, हम पैसा चोरी नहीं की कहत, माने गीत राउ चोरी को के गोलिए माने कि ना? अरे हमरे काहे चोरी कइले बारे, नया लड़का सब छोड़ा के गीत नया राइटर लो दे देता, बहुत लोग चोरी करता है गली में। खेसारी लाल टॉप पर बारे 1 नंबर। हम ना ई सब कहब काहे डर लगता रहुआ ना हमरा डर। और गीत तो चोरी नहीं करब तब रहुआ उनकर चोरैले हो। हां हम गीत तो गायकार हैं, गीत के गाय, हम कीर्तनकार हैं, गीत के गायकार ना है। हमने के झीट के लोग हिट भइल बा, उहे न कहत नहीं बबुआ पर जाना हम जानी, भगवान जानता रे का विशेष मटिया पर का भरहर महादेव जाए। लेकिन बाबा 1 मिनट, हमरा ई बात के दुख बा, जौन गावत रहे जने तने बजवावत रहे ना, नाचत रहे एकदम लवंडिया लेकिन नींबू खरबूजा भइल केकर गीत हो? अरे महाराज नींबू खरबूजा भइल उनकर पहले के गीत हो, आज से 10 बरस 5 बरस पहले के। लेकिन हई जौन अंतरवा छोड़ा के गाइल झपर झपर लपर लपर, ई केकर झीट के केकर हम
मने कर है विशेष के कुछ कर मने रउआ जानत नु के कर पर विशेष कुछ ना कहे पब्लिक जानता के कर मने तो रउआ पब्लिक बता सुन ले बा हम अपना मुंह से स्टेज पर गाओ शंभू बाबा के गीत चोरी करके गाय है कि नहीं खेसारी लाल यादव सच बताइए हम ए पर ना कहब माने गाय है कि नहीं राइटर लोग लगा दिल बाप तो 20 गो राइटर लोग कहत तो राइटर लोग उनकर माई के गाड़ी लिख दी तो गा दी है स्टूडियो में पढ़त ना हुई है उ क्या रे ई हमार तो शंभू बाबा के लिखल है का तनी के चोर बारह हम सर तनी लिखी ना हमहू के उसे गीत लिखवाले बनिया गावत नहीं स्टेज पर गावत नहीं हमरा करू मम्मा का दू गोला है तो उहो बढ़िया पब की तो हमहू गायब इहो गीत तो बारका मत बनी बाबा हमरा से बतियाएंगे तो बारका मत बनी छोड़ा के गावल मत अंतरा केहू के मुखरा केहू के मत लगाओ सरे भाई हम ये कब हर हर महादेव जे जहाँ बस सुखी शांति रहो आगे बढ़ो लो जब गीते झीटे के बाद कहलो नहीं ना अभी पूरा आज शंभू बाबा लगे तो अभियो दरवाजा खुलल बा आवे जा गोर माथा टेक सही बात बा को अभी तनी अपना मुंह सही बात बा आज दरवाजा खुलल बा 50 को लाखों गीत पुरानका बा होली के तो माने केकरा कहतनी चैता ई माने केकरा कहतनी हरा बहेरा के कहतनी माने केकरा कहतनी नाम तो हम केहू के ना दरबार हुआ जानते मने क्या विशेष कहले रहुआ लोनी कर दिया नहीं पब्लिक लो हमार भगवान हर हर महादेव जे जहां बा सब कर गीत सुनो सब लेकिन ई बाबा एगो बात गलती बा हमरो दर्शक रहुआ गाड़ी दी सुन ली पहले एक सेकंड रहुआ बता दी कि राउर गीत के चोरी करके गइल अरे महाराज अब राइटर लोग चोरा होता है तो माने के नाम हो तो जाने के चाहिए अब के राइटर गीत लिख के तो देले के गइले बा गीतवा के गइले बा मैं नाम धइले बड़ा तो मालूम राउर बाबूआ बा चोर हवे ना बबुआ हाँ। पर कैसे छोड़ा काहे ना हवे नींबू खरबूजा भइल के गइले बा वो तो पहले उगले बड़ा वो दूसरा के लिए ओमे के अंतरा कहां बा ओमे के आंसरा का भइल नहीं के चोरइले बा ये कहब ओमे के आंसरा लप लप पप पप ई सब ना गीत केहू के झीटा जता अंतरा केहू के ई सब ना होके के चाहिए अब विशेष हमरा तारा बबुआ बोला कुछ कहे हमरा बबुआ बसे तो कोनो झगड़े नहीं के विशेष हम ना कुछ कहब आ कतना सुन सुन के एने को हाथ ही नहीं किया है इतना डाल देता सीधे एने से एने कतना सुना के छोड़ा के गई बोलो नहीं गावलो नहीं आ फॉर्च्यूनर पर चढ़ल चढ़लो नहीं आगे शंभू बाबा कुटई में रही है ठीक बा अरे हमर मोहल बा तनी देखिए आपको एगो पुराना हम को क्लिप दिखाएंगे तनी सुहेंगे तनी अपने डायलॉग में आ जाइएगा चलिए देखिए आप एक गीत सुने होंगे हमरो के लगा ही सुता लिया में अब बेटर और पी के करे ड्रामा वो कौन घड़ी के गीत है बहुत पहले होली के गीत है ना वो तो बहुत पहले दोसर के सेट का हाय रे नाच वाली तो ओकरा बाद तनी में के डायलॉग मार दी देहात- जाए तो सूते देखेंगे बाबा बुआ ए बबुआ बजा सुत बबुआ आज खैले पियले बारे निपसा में बारे निपसा में ना मनबो मान ना जा तारा से माइयो नहीं के चिन्हात जाए का साई हम का जननी जे हैसन पियो कर बस तू हमरा कोखी में जन्म रहबो आ विशेष बात सब रहुआ लो निगर्जिया नहीं देवता है खुशी खुशी सबका के आशीर्वाद दुलार प्यार दियो हिंगा शंभू बाबा के एगो चैनल बा शंभू बाबा ऑफिशियल ऊपर अपन गीत डाली ले अपन कॉमेडी डाली चोरी के ना डाले चोरी के ना ऊपर चोरी के तो हम डलबे ना करी यदि कोई बड़ा गायक फॉर्च्यूनर से चढ़ के कहता है कि हम ट्रेंडिंग पावर कौन टावर स्टार है तो सतर्क हो जाइए सुनिए पहले ध्यान से यह गीत जो है जिसको वो लोग कहते हैं कि भिखमंगा है भिखारी की तरह रहता है इसी शंभू भिखारी के चलते कोई फॉर्च्यूनर पर सफारी करता है सवारी करता है तो कैसा लगा वीडियो आप लोग निश्चित रूप से बताइएगा यदि अच्छा लगा हो तो जम के शेयर कीजिएगा जय हिंद जय भारत चलिए महाराज हमें तो 3 मिनट के काटे रुक जाए